अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। जब ससुर में गईनी फोटो पेटी में धनी उतर देखिए के फरले बा। जब ससुर में गईनी फोटो पेटी में धनी उतर देखिए के फरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमार पेरू पर मरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमार पेरू पर मरले बा। रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। हरी जान गइल बा के भतराई रहू पहले बम पर पिटाई। हमरा से पूछला से के कह फोटो हम कह देनी होवे भाई। जान गइल बा के भतराई रहू पहले बम पर पिटाई। हमरा से पूछला सके कह फोटो हम कह देनी हवे भाई। नहीं बनल से बात छोड़ देल जब हाथ झोटा धक्का झूला फरले बा। नहीं बनल से बात छोड़ देल जब हाथ झोटा धक्का झूला फरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। खिचावल फोटो जे देखल से भइले रवा तू पाजा में। पहेला छोड़ दे मधुर कन धनंजय नई हो रही हो तू माजा में। रहे खिचावल फोटो जे देखल से भइले रवा तू पाजा में। पहेला छोड़ दे मधुर कन धनंजय नई हो रही हो तू माजा में। मोर भइल बाऊ बारू मना रही तोरा थारू गाड़ी रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। जब ससुर में गईनी फोटो पेटी में धनी उतर देखिए के फरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। इयो रहू तोहरे चलते भतरा हमर पेरू पर मरले बा। रिकॉर्डिंग स्टूडियो को डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए